आञ्जनेयमङ्गलाष्टकम्। वैशाखे मासि कृष्णाय दशम्यां मन्धवासरे पूर्वाभाद्रप्रभूताय मङ्गलं श्रीहनुमते करुणारसपूर्णाय पलापोपप्रियाय च माणिक्यहरखण्डाय मङ्गलं श्रीहनुमते सुवर्चलाकलत्राय चतुर्भुजधराय च उष्णरोधाय वीराय मङ्गलं श्रीहनुमते दिव्यमङ्गलदेवाय पीताम्बरधराय च तप्तकाञ्चनवर्णाय मङ्गलं श्रीहनुमते भक्तरक्षणशीलाय जानकीशोकहारिणे ज्वलात्पावकनेत्राय मङ्गलं श्रीहनुमते पम्पातीरविहाराय सौमित्रीप्राणदायिने सृष्टिकारणभूताय मङ्गलं श्रीहनुमते रम्भावनविहाराय गन्धमादनवासिने सर्वलोकैकनाथाय मङ्गलं श्रीहनुमते पञ्चाननभीमाय कालनेमिहराय च कौण्डिन्यगोत्रजाताय मङ्गलं श्रीहनुमते। ॐ श्री आञ्जनेयमङ्गलाष्टकम्।